जल्दी से नहीं जा। आई लव यू जान। आई लव यू के चक्कर में तो मत धक्का कर आई लव यू मत बोलो कह देते नहीं पहले ही से रखा। क्या जी ऐसे ही गाड़ी चलाने जाला? हां अरे तू कुल छोड़ जा गांव में आ गइल बाड़ू। अब चल जीबू नु ना हम ना जाए थोड़ा सा बात करूं। अरे त इतना देरी त बतियेबे न कइलू अब त घर आ गइल अब तो जा थोड़ा और बात कर ली तो का हो जाए कोई देखी थोड़ी ऐसे कोई अभी धूपा के टाइम में कोई नहीं उसन बात फिर हम काल मिले आ जाई। अब गाड़ी हमारे भी रहता तारा के रोज छोड़े आई मैं रोज लिया चलम। हां 3 बजे के बाद लेके चलम ना हमरा के। अरे कोने से आदमी आओ तुरंत तू जा घर चल जीबू नु। आगे के बात पता है 3 बजे ना वहां पर वो ऑफिस वाला नया खुलल ओकरा बाहर में रह ठीक बा ना? ठीक है तो जाई हम तू जा ठीक है ना तो सुनो ना। हां बोला ना तारा के छोड़ के जाए के मन नहीं करत। देखो ऐसे मत ठीक बजा हम जाते न त कोई आ जाई। हम तो बाबूजी को करके निकल देता जा जा जा। आहा का लड़की बिया तना गोर बिया नु हम तो सोचला हूँ ना रही कि वैसा लड़की हमारा पटी चलो जाता ना एकरा के ब्लैक मेल करे के उतना कल प्यार करी ना हम तोरा से हमारा तो तोरा जिस्म से काम अपना बेटी के छूट दिहल जाला बता ना। माइयो बड़ी तो वैसे फैशनदार आ जैसन माई बड़ी वैसन बेटी अपन बेटी के बिगाड़ तड़ी बड़ा छूट देले बड़ी कहली कि हर बेटी कुछ जाने ले तो हम बेटी कुछ जाने ले ना तार बेटी का जानी अरे का जानती है ना जानती है हम न जानतनी आए रोज के रोज बाइक पर घूमल रोज के रोज रात रात भर जाके चैटिंग कर दादा रे दादा अगर हम करती तो हमरा के 1 से 21 करके पूरा कर देती लेकिन बाप रे कौन गुल खिलाइए इनकर बेटी जमेजिन बनी है नाक कटवा के रखी आप गांव घर में नु पगड़ी ना एगो नु अभी पगड़े चढ़ल बा चढ़ी 10 गो पगड़ी चढ़वाई है बिहुना ठीक न धड़ी आ कहे नहीं कि जी जाके बर्तन धो दी त ना बर्तन ना धो बर्तन धोवे नी पढ़म तू ना हो पढ़ के प्रिंसिपल बन जा देखा तन तू कितना प्रिंसिपल बनबू प्रिंसिपल लेकिन काम धंधा में ना चाहे कोनो नौकरी चाकरी करके ना जरूर तू केहू के लेके भगबू ना तो विनाशे करबू। बाप रे बाप हमरा के कहली कि बताओ नहीं कि हमर बेटी में मिली ना हो तार बेटी में मिललो नहीं कि चाहत जैसन भगवान दिल बा नु ओसी ठीक बनी हम तो टूटा घर के आइल बनी नु त काहे ना हमरा तो शौक के रही के बाटे हैं लेकिन तू रख ले बड़ अपना बड़ घर के बेटी के तो देखा तनी कितना संभाल के रहली या कितना इज्जतिया लेके चलेली आज तो बाइके पर घुमा तड़ी हैं देखा तनी कि कितना रखेली बाप रे देखा ना देखो का करतड़ी। हेलो हेलो ना बोलबा का तू? अरे ना हो जान बोला। एक बात बताई। अरे तो बोलो ना। बोले तनी ना। हाँ बोला। पेटवा ना बहुत ऊंच लगता। ऊंच लगता? हाँ तो कुछ खा ले लो ऐसे ऊंच लागत होई। देखो कुछ खैली नहीं के बनी तोरा पता नहीं के का हमारा पता बा का तोरा सब चीज पता बा ठीक बा ना अजे कले बड़ा सुही तू ही कहले बड़ा ठीक बा। अरे तो साफ साफ कह ना का तू बुझौलिया बुझाओ तो देखा हमारा कुछ समझ में नहीं किया वो खानी ना। हां वो भी खानी गाछ बीच में ले जा में चुम्मा चटी ऊपर रोगी रे का हो। हाँ। पहले ना बुझत रहे धीरे धीरे इतना बड़ा पेट निकल गेल बा ओरी कुछ हो जाई हमरा माई ओरी पागल तो होता ना दिन के बाद ओ बताओ तारू। हां ओहो तो 4-5 महीना हो गइल तो 4-5 महीना हो गए तो हम का करी देखी कोई कुछ भी करब देखो पहले बतैले रही तू तो बताओ तारा के दवाई वही दे रही तो तोहरा इतना दिन से पहले ना कहत रहू हम का मालूम। देखो ना तब कोनो उपाय लगाओ ना। कैसे उपाय लगाई हम? देखो तू कोई उपाय लगाओ ना देखो हमारा बहुत टेंशन होता। दवाई सुनो ना बोले ना कोनो मेडिकल पे जाके आ दवाई ले लो। देखा हम पेट निकल के मिटके पे जाई हम दवाई खाते खाली। हाँ देखो तू ही लेके आवा कहीं से कहीं अरे से। अरे पागल हो सुनो पहले हमर बतिया तू कहियो कि हमर भाभी के एथी बा उनकरा खातिर दवाई के जरूरत बा अपना के मत कही हो। हम हमार ना शर्म लगा तो कहीं जाए में घर में से बाहर निकलता नहीं
माई पूछा था हम बोला था कि माई हमरा पेट में गैस बनल बा ठीक बा ना सब तोरे खाती खाली तोरे से झूठ बोले के पड़त तोरा जते तोहर दिमाग खराब बा त अतना दिन से ना बतावे के रहे। देख हम कुछ नहीं जानत चलो चुपचाप आवा ठीक बा ना। हो माई हां तू आई बा ये का केला डिवोर्स की का केला जल्दी से करवा दो हमरा के देखो अन त दाबो में खरीद के दे दम खाली। अच्छा रुको हम कोनो व्यवस्था करतनी तू फोन रखो हम शाम के हम कोनो ना कोनो व्यवस्था करके फोन करब। देखा व्यवस्था करे कि नहीं खेबा ठीक बा ना न तो हो गइल गांव जबर में सब बदलाम तो हम होइए जाम। अरे कुछ ना होई माई बाबू होयन से वो अलग है। तू पागल हो हम तारा के कुछ होके देम अगर तारा कुछ हो जाई तो समझ के हम आईम ठीक बानू। सुन ना ई सब बात कोई नहीं जाने के चाहिए ठीक बा ना न तो तोरा चलते ना बुझाता कि मुंह में करिका पोत के घूमे के पड़ी। अरे तू काहे की कुल फालतू में सोचत तारू। ठीक बा हम बागान में बैठल बानी हम जाते नहीं घरे ठीक बा ना। ठीक बा जा ठीक बा जल्दी से नहीं जा। आई लव यू जान। आई लव के चक्कर में तो मत धक्का कर आई लव यू मत बोलो कह देता नहीं पहले ही से रखा बुझाता कि हमर जिंदगी नरक हो गई। आई लव यू चुम्मा चाटी सब फोने पर लोकत इनका के पहले आवे तो ए कनिया कनिया हां मां अरे कहाँ गुडले बुचिया हो। अब हम का जानी कि बुचिया कहाँ गइल बड़ी कहाँ ना बुची जी के का हमरे कहला में बड़ी का कि हमरा से पूछा तानी। तोरा निमन से कबो बोले ना वाला जो बोलेलिस तो ठीक बोलेलिस। एगो बात कही हम बोलम तो ये बेजाई बनी ना बोलम तो बेजाइए बनी। अरे हम तो घरे तो रही ना गोनिया गुरु फेकन के घरवा उनकर घरवा गोनिया कुछ काम रहला खुरपी लेवे खाती त देखत नहीं घरे तो हल ही नहीं क्या कि कोई का बेसी आन लई आ बहरी निकलत तो ध्यान ना रखे के चाहिए घरवा में माने कि हम ध्यान रखी दूध पीता बच्ची है उनकरा के संभाल के रखी कहलिए कि बुची जी कहाँ जातनी तो कह तरीका कि हम कहते ही जाई हो तारा से मतलब आतना तो झनक के बोलली। चुप रह हमर बेटी ऐसा ऐसा नहीं है ते ही वैसे ओकरा के बोले लखे तो रूस के गोल है घरे। हां हां त काहे हमरा से पूछा तनी देखो तनी एकदम इज्जत एक तार तार के धर दी है। अरे बाबा बताओ निमन बात पूछत नहीं इतना उठतिया कि का कहे लायक आ खिसा में कहल बा कि सीधा अंगुरी से घी ना निकलेला टेढ़ा करही के पड़ेला। बताओ पत्तो ही हो के इतना उठती लागत कि ये हमार सास है हम ओकर पत्तो ही हन ओकरा पूछाते नहीं के कैसे बोलती है निमनो बात तो बोला काहे भौजी का करतलू। अरे ठीक बा पपुआ कैसे कैसे आइला है बैठम ना तनी जा तनी काम बा गोइरा नहीं बक्सर ठीक अच्छा बा अब पूजावा के देखनी ही देखल हा पूजावा के हां काई ने कवना दो लइका संग बैठ के दुकान में छोला खात रही है। ए चुप रहा हमर बेटी वैसा नहीं या तू झूठ बोला ताड़ा मन हम तारा से झूठ बोलब झूठ तो बोलते बड़ा बबुआ आखिर वो कौन लड़का रहे मन हम अपन आँखी से देखनी लइका कम कहाँ चिन्हत लइका काई ने कहाँ के रहे ये बात सही है। मन हम अपन आँख से देख के आवतनी अभी ना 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 वैसा हमर पूजा नहीं के कर सकत वैसा हले नहीं है विश्वास कर चाहे ना मैं तरखिया आनर भइल होई त कोनो दूसरा लड़की के देखले हो खबा मन ये पूजा त हमरो देखत नहीं चिन्हम ना एकरा के पूजा है कि दूसर के ए भाई हम अपन इज्जत कैसे बचाई आखिर हमर जी हमरा खराब लागल। हां बबुआ जी रे बात सही कहत देखनी त मने वो हमरा बहुत खराब लगल ऐसे कहनी कि रुक तनी भौजी से कह दी ना ना ठीक है कोनी है। अच्छा हम देखत नहीं कर ले पूछत नहीं आवती है त ना तो पूछ लियो बढ़िया से हम अपन आँख से एकदम देख के आवतनी ठीक बा जा तनी हमर काम बा ठीक बा। हे भगवान हमार लड़की नाक कटवा के धरी का हम करी ओकर कामन लाखी लड़का रहे हमर ले त कुछ ना बोल। बाप रे बाप देखा तनी काई होई कैसे पेट ये तरह निकलत जेतरी लागो कि लइका लइका होखे के बा ए दादा और ए भौजी का भल जी ए भौजी बहुत दर्द होता हमरा तो दवाई न लेनी हां नहीं भौजी ये काहे जी आई भौजी बहुत ज्यादा दर्द होता है पेट में या कमर में भौजी कमर में तो हम कहले रहनु कि आए तो रुक हमनी गरम पानी आ चीनी घोर के लिया तो ओकरा से गैस तनी दर्द कम हो जाला। एक बात बताई भौजी का हमरा बुझाता नहीं कि हमरा बाबू है शादी न बियाह भइला आ लइका होके के रह गइल आय करोड़ पगला गइल बनी का आय सच में की बतावा तनी भौजी भौजी तरह से किसे बात न बतली रही हम माई बाबू के कारण एगो जात रही कोचिंग पढ़ी ना वही लड़का से हमरा प्यार मोहब्बत चलत रहे भौजी। अच्छा त ई खेला खेलल जात रहे हम वही से त कही कि गैस के त लक्षण ना है गैस के लक्षण ही रहेला ए भौजी बहुत दर्द होता भौजी दर्द होता बहुत तो छटपटा हम तो
जानत रही कि यही कुल होई आई कुल ड्रामा आई कुल बाजा बाजी हैं बाप रे बाप ये से सब टोला महला कहत रहे कि पूजवा निकली न गइलू हैं बाप की इज्जत रखलू ए भौजी हैं भौजी बहुत दर्द होता बर्दाश्त नहीं के होता काहे खातिर